منهنجي سنڌ کي سلام سلام سنڌ، منهنجي سنڌ کي سلام سلام سنڌ. مان ارشاد جاگيراڻي توهان جي خدمت ۾ حاضر آهيان. اميد آهي توهان بلڪل ٺيڪ ٺاڪ هوندو، خيريت سان هوندو، مزي ۾ هوندو، قرار ۾ هوندو، پرباش هوندو ۽ خيرن سان. اڄ سومر جو ڏهاڙو آهي ۽ هفتي جي پهرين ڏينهن جو آغاز ٿي چڪو آهي. هر ماڻهو پنهنجي ڪرت پنهنجي ڪم ڪار ۾ مصروف رهندو اڄ به، ۽ اڄ به سڀئي ماڻهو پنهنجو ڪو نه ڪو سٺو ڪم سرانجام ڏيڻ جي ڪوشش ڪندا. ڪوشش ڪرڻ گهرجي، پوء ڪاميابي رب ڪريم کي ضرور ڏيڻي هوندي آهي. جيڪڏهن توهان وٽ سچائي آهي، توهان وٽ ارادو مضبوط آهي، توهان جا نيڪ جذبا آهن ته پوء يقينن ڪاميابي توهان جا قدم چمندي. سو اڄ به توهان جي لاء دعائون ڪيون ٿا ته توهان جتي هجو خوشباش هجو، جتي اوهان جا پير هجن اتي خوشيون ۽ خير هجن. هن وقت ملڪي صورتحال انتهائي ڳنڀير آهي، خاص طور تي جيڪا لاڪ ڊائون کان پوء يا وري ڪرونا وبا کان پوء جيڪا صورتحال آهي اها اها آهي ته ملڪ جي جيڪا ايڪانامي آهي ان کي تمام گهڻو لاس پهتو آهي. ۽ توهان ڏسو ٿا ته ملڪ جو جيڪو دارومدار هوندو آهي ايڪانامي تي تمام گهڻو هوندو آهي، امپورٽ ايڪسپورٽ تي تمام گهڻو هوندو آهي. سو نه امپورٽ ٿئي ٿي نه ايڪسپورٽ ٿئي ٿي ته ان حوالي سان تمام گهڻو پاڻ کي ڀوڳڻو پوي ٿو، تمام گهڻو نقصان پهتو آهي. ۽ جيڪڏهن توهان اسان عام شهري جيڪو آهي، عام ماڻهو جيڪو آهي اهو ڪڏهن ڪڏهن سوچيندو آهي ته بابا ڳالهه اها آهي ته جيڪي وس وارا آهن، جيڪي حڪمران آهن، جيڪي وڏا ماڻهو آهن اهي پنهنجو ڪردار نڀائي سگهن ٿا ان ڏس ۾، پر توهان جيڪي سمجهو ٿا ته اسان وٽ ڪجهه به ناهي، اسان ائين کڻي چئون ته سادگيء واري زندگي گذاريون ٿا يا پاڻ ايڏا آسودا ناهيون، پاڻ ايڏا مالدار ناهيون، اسان به پنهنجو ڪردار ادا ڪري سگهون ٿا يا نه؟ اهو هڪڙو سوال آهي. توهان اسان به پنهنجو ڪردار واقعي ۾ به ادا ڪري سگهون ٿا؟ ان جو جواب اهو آهي توهان اسان ڪردار ائين ادا ڪري سگهون ٿا. اڪثر ائين ٿيندو آهي ته پاڻ ڪنهن وڏي اسٽور تي ويندا آهيون، پاڻ ڪنهن اهڙي جڳهه تي شاپنگ مال تي ويندا آهيون ته پوء اهڙيون شيون خريد ڪندا آهيون جيڪي پاڪستاني فيڪٽرين مان يا پاڪستاني ڪارخانن مان يا پاڪستان جي اها شيء نه هوندي آهي ٺهيل. ٻاهرين شين کي پاڻ تمام گهڻو پسند ڪندا آهيون. سو ٿيندو ائين آهي ته ٻاهرين شين وٺڻ سان فائدو ٻاهرين کي ملندو آهي، گهڻو فائدو انهن کي ملندو آهي ۽ جيڪڏهن پاڻ پنهنجي شيء ڪا وٺون، پنهنجي پاڪستان جي ٺهيل ڪا شيء وٺون، پنهنجي سنڌ جي ٺهيل ڪا شيء وٺون يا ٻي ڪا شيء وٺون ته ان مان ٿيندو ائين آهي ته اسان کي فائدو پوندو آهي. ڪو هٿ جو جيڪو هنر آهي اهو وٺون تڏهن به اسان جي لاء فائدو ٿيندو. سو ڳالهه اها آهي ته جيڪڏهن توهان جيڪا شيء توهان وٽ آهي نه، هڪڙو سادگيء جو ٻيو مثال به توهان کي ڏيان ٿو، سادگيء واري زندگي گذاريو، جيڪا شيء توهان وٽ هينئر آهي اويليبل ان کي هلائڻ جي ڀرپور ڪوشش ڪيو، آخري حد تائين هلائڻ جي ڪوشش ڪيو. اها ڪيئن ٿيندي ڳالهه، ڪڏهن ڪڏهن ڪي ماڻهو هوندا آهن جيڪي موبائل فون چينج ڪري ڇڏيندا آهن، معنيٰ موبائل فون ۾ ڪا خرابي نه هوندي آهي پر پوء به چوندا آهن ته بابا هاڻي موبائل اسان کي ٻيو گهرجي، پوء موبائل فون چينج ڪري ڇڏيندا آهن. سو جيڪڏهن توهان جو موبائل فون ٺيڪ هلي ٿو ته هن وقت جيڪا صورتحال آهي ملڪي يا معاشي جيڪا صورتحال آهي هن وقت پئسا بچائڻ جي ضرورت آهي ته اهو توهان تيسين تائين هلايو جيسين تائين هلي سگهي. جيڪڏهن توهان وٽ بائيڪ آهي اوسين تائين هلايو جيسين تائين اها هلي ٿي، رننگ پوزيشن ۾ آهي. جيڪڏهن توهان وٽ ٻي ڪا شيء اهڙي آهي جيڪا آخري حد تائين توهان هلائي سگهو ٿا ته ان کي هلائڻ گهرجي ۽ ٻيون به ڪيئي شيون آهن. وقت ٿورو محدود به آهي ان جي ڪري مان ان تي ڊيٽيل سان نٿو ڳالهايان. هڪڙي ڏک جي خبر به هينئر پهتي آهي، اها اها آهي ته لياري ۾ هڪڙو واقعو ٿيو آهي ۽ اهو واقعو انتهائي ڳنڀير ٿيو آهي. ليارڪي کڏا مارڪيٽ ۾ جيڪو آهي سو 5 ماڙ عمارت ڪري پئي آهي. تازي تازي خبر توهان کي ٻڌايان ٿو. سو رهائشي علائقو آهي، ڳتيل علائقو آهي ۽ اتي تمام گهڻي آبادي هئي، ان ۾ ايڏو وڏو نقصان به ٿي سگهي ٿو ۽ عمارت هڪڙي ڪري آهي 5 ماڙ ته ان ۾ جيڪي رهائشي هوندا، صبح جو پهر آهي، الله سائين سڀني جي حفاظت ڪري. صبح جو پهر آهي، يقينن الاهي ماڻهو ستا پيا هوندا آهن ۽ ڪراچي جو جيڪو ماحول آهي اهو هونء به ٻارهين بجي کان پوء اسٽارٽ ٿئي ٿو اٿڻ، يا ڪراچي جيڪا مارڪيٽ آهي اها اوپن ان کان پوء ٿئي ٿي ته هي صبح جو پهر سڪون جو پهر هوندو آهي. رب العالمين ڪري ڪا خير جي خبر اچي، پر هن وقت جيڪا سڀني چينلز تي خبر هلي ٿي پئي اها اها آهي ته ڪراچي جي کڏا مارڪيٽ ۾ 5 ماڙ عمارت ڪري پئي آهي. الله سائين توهان اسان سڀني جو حامي و ناصر هجي ۽ خاص طور تي ان حوالي سان به توهان کي آگاهي ڏيندا هلون ته جڏهن به ڪا جڳهه وٺو، ڪرائي تي وٺو يا پنهنجي وٺو ته ٿوري عمارت جي به چڪاس ڪندا ڪيو. الاهي سال پراڻيون عمارتون به پاڻ وٽ آهن جيڪي بوسيده ٿي ويون آهن، جن جي ڪرڻ جو خطرو هميشه رهندو آهي. سو بهرحال اڄ اسان اسٽيل مل جي حوالي سان به ٿوري ڪچهري ڪنداسين. اسٽيل مل جو هڪڙو وڏو پرابلم هن وقت سوشل ميڊيا تي به هلي ٿو. مزدور ڏاڍا پريشان آهن. ڌرڻا به لڳن ٿا. وفاقي حڪومت چاهي ٿي ته اسٽيل مل کي نجڪاري جي زمري ۾ آڻي ڇڏيون، خانگائي ڇڏيون ان کي، پر جيڪي مزدور آهن ان ۾ ڪم ڪندڙ اهي ڪيڏانهن وڃن؟ 10,000 مزدور آهن، ان کي گولڊن هينڊ شيڪ ڏيڻ جي ڪوشش ڪئي پئي وڃي، لالچون ڏيڻ جي ڪوشش ڪئي پئي وڃي، پر ائين ڪڏهن به ناهي ٿيو. اڳي ڀيري به جڏهن به اسٽيل مل جو ذڪر نڪرندو آهي ته پوء خانگائڻ جي ڳالهه نڪرندي آهي، وري مڙي ويندا آهن. هاڻي ٿيو ائين آهي ته سعيد غني صاحب جيڪا پريس ڪانفرنس ڪئي توهان اسان سڀني ڏٺي، چاليهن منٽن جي هڪڙي ڊگهي پريس ڪانفرنس هئي. پيپلز پارٽي پهريون ڀيرو ٿورڙي معنيٰ ائين کڻي چئون ته جرئت جو مظاهرو ڪيو آهي، همت جو مظاهرو ڪيو آهي ۽ ڪرڙي اک انهن ڏيکاري آهي ته اسٽيل مل کي خانگائي نه ڏنو ويندو، اهو صوبائي اختيار آهي، ان جي جيڪا زمين آهي، ان جي جيڪا پراپرٽي آهي اها صوبائي پراپرٽي آهي، صوبي جي ملڪيت آهي، وفاقي حڪومت جو ان سان ڪو تعلق ناهي، جيڪڏهن اسان کي اعتماد ۾ نه ورتو ويو، اسان سان صلاح مشورو نه ڪيو ويو، اسان کي ٻڌايو نه ويو ته اسان ان تي ڪڏهن به ڪمپرومائيز نه ڪنداسين ۽ جيڪي مزدور جيڪي هي جيڪي 10,000 مزدور جيڪي اسين توهان کي ٻڌايون ٿا 10,000 مزدور نه آهن، 10,000 مزدورن جي گهرن ۾ جيڪي ڀاتي رهن ٿا اهو ائين کڻي چئو ته 50,000 ماڻهو دربدر ٿي ويندا، 10,000 خاندان ائين کڻي چئون پاڻ اهي دربدر ٿي ويندا، هڪڙو وڏو مسئلو آهي ۽ اسٽيل مل جي حوالي سان جيڪا 19,000 ايڪڙ جيڪا ٻني آهي جيڪا زمين آهي اسٽيل مل جي ان جي جيڪا رقم آهي اها به ٻڌائين ٿا ته 950 ارب جي لڳ ڀڳ آهي، جيڪا هاڻي حڪومتن وچ ۾ ٿورو معاملو هلي ٿو پيو، هڪ ٻئي تي الزام تراشي به آهي ته اها رقم جيڪا آهي سا ڦٻائڻ جي ڪري اها زمين وڪرو ڪرڻ جي ڪوشش ڪئي پئي وڃي، جنهن کي وڪرو ٿيڻ نه ڏنو ويندو. بهرحال اها سنڌ جي ملڪيت آهي ۽ سنڌ جي خودمختياريء تي سنڌ جي ملڪيت تي ڪا به سوديبازي نه ڪئي ويندي. سعيد غني صاحب جو به اهو چوڻ هيو. سو ڏسجي ته ايندڙ مستقبل ۾ ڇا ٿو ٿئي. پي آء اي جي خانگائڻ جون به ڳالهيون هلن پيون، اسٽيل مل جي خانگائڻ جون ڳالهيون هلن پيون، باقي حڪومتي سطح تي بچندو ڇا اسان وٽ؟ اهو به هڪڙو سوال آهي ۽ اسٽيل مل ڪنهن زماني ۾ ائين کڻي چئون ته هڪڙو زبردست ائين اسان کي فائدو ڏنو جيڪو تان اسان کي تمام گهڻو پاڪستان کي هلائڻ وارو ادارو ۽ ذوالفقار علي ڀٽي صاحب جي دور ۾ تان اسٽيل مل جي جيڪا ترقي آهي اها ڏسو ۽ ان کان پوء جيڪو اسٽيل مل جو جيڪو مزدور آهي ان جي خوشحالي ڏسو سو اهو سڀئي معاملا اڄ پاڻ ڊسڪس ڪنداسين. هن وقت معزز جيڪي مهمان اسان سان گڏ آهن انهن جو تعارف توهان سان ڪرائيندو هلان. سينيئر مزدور اڳواڻ اسٽيل مل جو اسان سان گڏ آهي ان سان ڪچهري ڪنداسين اهو اسان کي وڌيڪ ڄاڻ ڏيندو جيڪا شايد توهان اسان وٽ به نه هجي. ظفر عباس صاحب اسان سان گڏ آهي ان کي ڀليڪار چئون ٿا. ظفر خان صاحب ڪيسي هين ٺيڪ هين؟ الحمدلله فرسٽ طبيعت ٺيڪ هي آپ ڪي؟ بهت شڪريه آپ هماري پروگرام ۾ تشريف لائي thank you so much. ۽ گڏو گڏ راڳ رنگ جي محفل به هوندي آهي اسان جي پروگرام ۾ اڄ به نوجوان راڳي اسان سان گڏ آهي آصف رضا ٻانڀڻ ان کي ڀليڪار چئون ٿا. آصف سائين خوش آهيو؟ طبيعت ٺيڪ آهي؟ وڏي مهرباني لک ٿورا. خان صاحب محرم ناز اسان جي پروگرام جو حصو هميشه جيان اڄ به مرڪندڙ مهڪندڙ چهرو اسان سان گڏ. خان صاحب وڏي مهرباني توهان اسان سان گڏ آهيو لک ٿورا توهان جا. اچھا ظفر بھائی مجھے یہ بتائیں کہ مسئلہ کیا ہے یہ ہمیشہ مطلب ایک دو سال چھوڑ کے پھر یہ بات آ جاتی ہے سامنے کہ بھائی اسٹیل مل کو پرائیویٹ کیا جائے یا بیچی جائے زمین یا اسٹیل مل ختم کیا جائے، یہ کیا سلسلہ ہے کیوں؟ سب سے پہلے تو میں شکریہ ادا کروں گا سندھ ٹی وی کا کہ انہوں نے اس اہم اور برننگ ایشو کے اوپر جو ہے وہ بات کرنے کے لیے مجھے یہاں بلایا اور اس پہ انہوں نے اپنے چینل کا اتنا قیمتی ٹائم جو ہے وہ اس پر دے رہے ہیں۔ دیکھیے اسٹیل مل ایک پاکستان کا واحد فولاد ساز ادارہ ہے اور ایک زمانے میں اس اسٹیل مل کے اندر 22,000 ملازمین کام کرتے تھے۔ صحیح۔ جو اب اس وقت ریڈیوس ہو کر گھٹ کے 9,350 رہ گئے۔ اب ہوا یہ ہے کہ یہ اسٹیل مل اس نے ایک زمانے میں پروفٹ دیا، تسلسل کے ساتھ جو ہے یہاں پر بونس ملتے رہے، ملازمین خوشحال رہے اور ہر طرف سے جو ہے وہ یہاں پر ایک اچھا پاکستان کی صنعت میں اور پاکستان کی معیشت میں پاکستان اسٹیل ایک بہت اچھا اضافہ رہا۔ لیکن ہوا یہ کہ مس مینجمنٹ کے ذریعے، کرپشن کے ذریعے، اقربا پروری کے ذریعے اور اس طرح کے جو معاملات تھے اس کے نتیجے میں پاکستان اسٹیل کو دانستہ برباد کیا گیا۔ اور آج اسٹیل مل جو ہے اس کو اس حال میں پہنچایا گیا کہ اس سابقہ دور میں اس کی گیس بند کی گئی اور اب جو ہے جو لوگ ہیں وہ یہ کہتے تھے کہ ہم اس کو چلائیں گے اور پچھلے والوں کا تو اسٹیل کا کاروبار تھا اس لیے وہ نہیں چلانا چاہتے تھے، لیکن ہم اس کو بحال کریں گے اور ہم جو ہے اس کی نجکاری نہیں کریں گے اور 2 سال انہوں نے بھی گزار دیے۔ اس کے بعد اب صورتحال یہ ہے کہ وہ جو ملازمین ہیں ان کو تنخواہ جو ہے وہ گورنمنٹ کی طرف سے دی جا رہی تھی، اس لیے کہ اسٹیل مل کو چلایا ہی نہیں جا رہا۔ सही। अच्छा, लेकिन इसको चलाना या बंद करना ये मजदूर का इख्तियार तो नहीं है। सही सही, हुकूमत हम की मजदूर जिम्मेदारी। तो बेचारा सुबह आता है इस इंतज़ार में कि मुझसे जो है वो जो काम लिया जाएगा वो मैं करूँगा और जो है वो महीने बाद मुझे तनख्वाह मिलेगी। सही। मुलाजमीन ने इतना भी सफ़र किया कि 5-5 महीने और 6-6 महीने बाद उनको तनख्वाह मिली और वो तो ये चाहते हैं और चाहते थे कि स्टील मिल को चलाया जाए, बहाल किया जाए। इससे ये हमारे ख़ानदान का, हमारी फैमिली का जो है वो रोज़गार जो है वाबस्ता है। सही। लेकिन जो है वो जो भी कोई अदवार है, मैं सियासी उनमें मामलात में नहीं जाऊंगा, लेकिन हुकूमतों की नाअहलियाँ कहिए कि उसके नतीजे में यहाँ पर उन्होंने कभी कंफर्म सीईओ भी एक तवील अरसे से नहीं लगाया। सही सही, ये हुकूमत की नाअहली है या और कुछ है, इस पे जी। बात करते हैं। मज़ीद एक छोटा सा वक्फ़ा ले लेते हैं। नंढड़ी साहीअ जो वक़्तु थियो आहे, अहम इशू आहे स्टील मिल जो ऐं ख़ासि तौर ते असांजे लाइ बि अहम इशू आहे, छो त सिंध सूबे में स्टील मिल आहे ऐं इहा असांजी मिल्कियत आहे, तव्हांजी मिल्कियत आहे। तव्हां सभिनी खे पंहिंजनि मिल्कियतुनि जो तहफ़ुज़ करणु घुरिजे, हिफ़ाज़त करणु घुरिजे, हुन जे लाइ आवाज़ उथारणु घुरिजे। नंढी साही वठूं था, वञो केॾां बि असां सां गॾु रहिजो, ॾिसंदा रहिजो पंहिंजो प्रोग्राम सलाम सिंध। मुंहिंजी सिंध खे सलाम, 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 सलाम सिंध। सलाम सिंध में हिकु भेरो वरी तव्हांखे भलीकार चऊं था। अॼु असांजे प्रोग्राम जो उनवान आहे स्टील मिल खे खानकायो छो थो वञे, उन जा सबब कहिड़ा आहिनि। तव्हां टेलीफोन बि करे सघो था, जेकी स्टील मिल जा मुलाज़िम आहिनि उहे बि प्रोग्राम में शामिल थी सघनि था या जेकी इन सूरत हाल में ॻणतीअ में वरितल आहिनि उहे बि असांखे टेलीफोन करे सघनि था, पंहिंजी राय ॾेई सघनि था ऐं असांजे इल्म में बि इज़ाफ़ो करे सघनि था। टेलीफोन नंबर थोरी देरि में तव्हांखे स्क्रीन ते मिलंदो। हिन वक़्तु ज़फ़र ख़ान साहिब सीनियर जेको आहे अॻवान आहे मज़दूरनि जो, उहो असां सां गॾु आहे ऐं उन सां कचहरी जिते छॾी हुईसीं उतां ई ॻणींदासीं। तो क्या समझते हैं आपके हुकूमती नाअहली के बायस ये सब कुछ हो रहा है, जो हुकूमतें आई हैं इससे पहले भी या ये जो हुकूमत है इसकी नाअहली है? जी, मैं बताऊं आपको कि असल सूरत हाल ये है कि स्टील मिल 10 साल तक तसलसल से प्रॉफिट देता रहा और इसके पास ये स्टॉक 10 साल शुरुआती जो 73 के ज़माने से ये 2008 तक। अच्छा, ठीक है। 2008 तक। 2008 तक ये प्रॉफिटेबल था। इसने बोनस भी दिए, इसके पास स्टॉक था, इन्वेंट्री था, इसके पास बैंक के अंदर डिपॉजिट था अरबों रुपए का अच्छा, अच्छा। और इसके पास जो है वो अपना यानी जो फिनिश प्रोडक्ट है वो अरबों रुपए की थी। फिर इसकी जमीन, जिस तरह से आपने बताया कि 19,000 एकड़ कीमती जमीन है, यानी अपनी बर्थ है पोर्ट के ऊपर, अपनी जेटी है और उसके अलावा मेन रेलवे लाइन इसी यहीं अपनी से गुजर अलग रही से, है, मेन हाईवे यहीं से गुजर रही है। फिर कंट्री क्लब है यहाँ पर, जो है वो गेस्ट हाउस है यहाँ पर, स्टील टाउन की एक बहुत बड़ी रहायशी आबादी है, गुलशन हदीद की आबादी है, रेलवे का अपना निज़ाम है, वाटर सप्लाई का अपना निज़ाम है, इलेक्ट्रिक का अपना बिजली घर सब कुछ जो अपना है वो मौजूद है। यानी यूं समझ लीजिए कि मैं तो जब इस्लामाबाद के अंदर में जब उनको बताता था कि आप ये समझते हैं कि शायद ये कोई एक मिल या कारखाना है, जबकि मैं आपको बताऊं कि ये तो जो खलीज की जो छोटी रियासतें हैं, बहरीन, मस्कत, अम्मान वगैरह की तर्ज की ये एक स्टेट है सही सही और यहाँ पर जो है वो हर चीज मौजूद है। तो आंखें उनकी खुली रह जाती थी कि अच्छा, तो ये इस वक्त वाकयतन ऐसे ही है कि ये सिंध धरती के ऊपर एक बहुत अहम और बहुत बड़ा इदारा जिसको ठिकाने लगाया जा रहा है। इसलिए ज़रूरत बनती है कि ये वक्त है कि इस वक्त जो है ना इस पर आवाज़ बुलंद की जाए और इसके ऊपर जो है वो तमाम जो है वो बाशऊर लोग, पाकिस्तान के हों, सिंध के हों, कराची के हों, सब इस पर भरपूर तरीके से आवाज़ बुलंद करें और वही लोग इस काम को कराने की कोशिश कर रहे हैं कि जिन्होंने कल जावेदा सीमेंट फैक्ट्री खरीदी और वहाँ पे नया नाज़िमाबाद के नाम से जो है वो वहाँ पर जो है वो आबादी जो है वो कायम कर रहे हैं और वहाँ पे प्लॉटिंग कर रहे हैं और वहाँ पर वो अपना जो है वो पूरा जो है सिस्टम चला रहे हैं। तो क्या वो ये चाहते हैं कि स्टील मिल खरीदने, स्टील मिल के नाम पर वो स्टील मिल की ज़मीन को, कीमती ज़मीन को ख़रीद लें और यहाँ पे कोई नया मलीर या कोई नया कराची या कोई इस तरह की चीज़ जो है वो आबाद करें? तो ये इस मुल्क के साथ, इस कौम के साथ बहुत बड़ी ज़्यादती होगी। और फिर दूसरी बात यह है कि देखिए, जो इतना बड़ा इदारा और वाहिद इदारा है आपका, आप फौलाद साज। जो यानी वो मालिक हैं, उनकी सफ़ में आप स्टील मिल की वजह से शामिल हुए। सही। और स्टील मिल के अंदर गुंजाइश थी कि ये 1 मिलियन टन सालाना जो है वो स्टील प्रोवाइड करती थी जब फुल कैपेसिटी में चलती थी। सही। लेकिन इसमें रशिया ने इसको लगाया था, उसने गुंजाइश रखी थी कि 3 मिलियन टन तक ले जाया जाएगा इसको। सही, सही। उसके नतीजे में मजीद हज़ारों लोगों को रोज़गार मिलता, इसे पाकिस्तान की स्टील की ज़रूरत पूरी होती। लेकिन वही जो हुकूमतों की नाअहली, मिसमैनेजमेंट, जो है करप्शन और बद इंतज़ामी और जो है वो खिंचातानी, उसके नतीजे में इस कौमी असासे को तबाह किया गया। सही। और इस कौमी असासे को तबाह करने के बाद अब इसको कोशिश ये की जा रही है कि यानी इसकी ज़मीन को हथिया लिया जाए। सही सही तो मुलाजमीन जो हैं, उनका तो कोई कसूर नहीं है। अब भी अगर ये चाहें, रशिया की पेशकश भी मौजूद है। स्टेक होल्डर जो है पाकिस्तान स्टील के, उनकी तरफ से भी ये पेशकश मौजूद है कि इस इदारे को हम चलाने के लिए तैयार हैं, हुकूमत बैठकर हमसे बात तो करे। हुकूमत ने अभी तक किसी से बात नहीं की। जितने स्टेक होल्डर्स हैं, किसी ट्रेड यूनियन से बात नहीं की, किसी ऑफिसर्स एसोसिएशन से बात नहीं अब तो की। पीपल्स पार्टी ने भी कह दिया है कि हम खुद ही ये चला देंगे। लेकिन फिर सियासी बयान है या क्या, पता नहीं क्या होने अब वाला कल है। कहा इन्होंने भी है। लेकिन ये है कि अब ये तो अब यही बता सकेंगे कि ये चला सकेंगे, नहीं चला आगे क्या सकेंगे। होता है, ये पता फिर चलेगा कि बिला सियासत सियासत है या अमली खिदमत का जज्बा भी है। बिलाशुबा, बिलाशुबा, बात ऐसे ही है। तो इसलिए मैं ये कह रहा हूं कि ये तो 10,000 खानदानों का माशी कत्ल है। और इससे पहले कभी ऐसा नहीं हुआ। यानी ये है कि अगर निजकारी भी किसी इदारे की हुई है, तो जो निजकारी की जो शराइत हैं, जो इन्होंने निजकारी के लिए जो वो Parameters कवानीन जो हैं, बनाए हुए हैं, उसके अंदर इन्होंने खुद ये मेंशन किया हुआ है कि एक साल से 2 साल तक निजकारी के बाद भी किसी फर्द को उस इदारे से नहीं निकाला जाएगा। ये फर्स्ट टाइम इन्होंने किया है कि अभी तो निजकारी की बातें ही हो रही हैं, लेकिन इन्होंने कहा कि यही मुलाजमीन ही जो है इसके अंदर रुकावट बनते हैं, तो इन्हीं का जो है वो एक ही आर्डर में झटका कर दो इनका। सही सही और ये इनका माशी झटका किया गया और पहले कभी किसी भी दुनिया में भी ऐसा नहीं होता। अच्छा, बहुत मुलाजमीन ऐसा भी था कि मुशर्रफ के दौर में चले गए गोल्डन हैंड शेक लेके। वो जमाना भी थोड़ा सा बता दें, मुलाजमीन को तब भी तंग किया गया, क्या था वो? नहीं, उस वक्त भी ये जरूर था कि वहां पर गोल्डन शेक हैंड उस वक्त अनाउंस की गई थी। सही सही यानी हमने तो उसको भी एक्सेप्ट नहीं किया था। सही। जो मुलाजमीन चले गए। हाँ, लेकिन हम ये कहते थे कि भाई, जो जाना चाहते हैं जाना चले चाहते हैं। जाएं। और उनके जो वाजिबात थे, उनका जो प्रोविडेंट फंड था, उनकी जो ग्रेजुएटी थी, उनका जो लीव इन कैश था, उसके अलावा उनको 1+2 दिया गया। उस जमाने में 1+2 दिया गया। आज जो काम किया जा रहा है, आज अभी तक कोई चीज वाजे नहीं है, इबहाम है और मैं तो समझता हूं कि गलत बयानी कर रहे हैं कि 18 अरब रुपए रखे गए हैं और एवरेज 23 लाख रुपए आ रहे हैं। ये सिर्फ और सिर्फ जो है ये लोगों को लॉलीपॉप दिया जा रहा है। सही और जो रिटायर्ड स्टील मिल के मुलाजमीन हैं, वो इस वक्त 6500 मुलाजमीन जो है वो 2015 से अब तक रिटायर हो चुके हैं। उनमें से तकरीबन 1000 अल्लाह को प्यारे हो चुके हैं। उनको अपने वाजिबात नहीं मिले और वो इस दुनिया से अपने वाजिबात के इंतज़ार में चले गए, हत्ता कि अपनी दवा और अपनी जो है ना वो इलाज और अपनी सेहत के लिए भी उनके पास पैसे नहीं थे। और वो इस हाल के अंदर यहाँ से गए कि उनके अपने लाखों रुपए थे और नहीं दिए गए। आज जो है वो 6500 ऐसे मुलाजमीन रिटायर्ड, जब उनको पैसे नहीं दिए गए, कोर्ट के ऑर्डर के बावजूद नहीं दिए गए, को सिंध हाई कोर्ट का फैसला है कि इनको ये वाजिबात अदा करो और फौरी तौर पे अदा करो और यकमुश्त अदा करो। ये वाजबात पे बात करते हैं, लेकिन परेशानी को कम करने के लिए थोड़ा सा म्यूजिक का ट्विस्ट हो जाए, परेशानी ज्यादा है। जी। त अदा कलाम कहिड़ो ॿुधाईंदे आसिफ साईं? साईं, हिकिड़ो सूफ़ी हिकिड़ो कलाम आहे, काफ़ी वाह आहे यार, साहब इहो साईं। माहौल ॾाढो जेको आहे सो माना ईअं सम्झो त ॾुखोईंदड़ माहौल आहे। मज़दूरनि जे लाइ बि को सूफ़ी कलाम ई ॿुधायो। उस्ताद मुहर्रम साईं जो साथ हूंदो। वाह वाह साईं। बिल्कुलु। ਹੋ ਨਾਲੇ ਮਾਹੀਓ ਤੇਰੇ ਲੱਗੀਆਂ ਦਿਲੀਆਂ, ਨਾਲੇ ਮਾਹੀਓ ਤੇਰੇ ਲੱਗੀਆਂ ਦਿਲੀਆਂ, ਹੋ ਇਸ਼ਕ ਦਾ ਕਲਮਾ ਪੜ੍ਹ ਬੈਠੇ ਅਸਾਂ, ਸਿਰ ਦਾ ਸੌਦਾ ਕਰ ਬੈਠੇ ਅਸਾਂ, ਸਿਰ ਦਾ ਸੌਦਾ ਕਰ ਬੈਠੇ। ਉਹ ਨਾਲ ਰਾਂਝਨ ਤੇਰੇ ਲੱਗੀਆਂ ਦਿਲੀਆਂ, ਨਾਲ ਸਾਈਓ ਤੇਰੇ ਲੱਗੀਆਂ ਦਿਲੀ, ਉਹ ਇਸ਼ਕ ਦਾ ਕਲਮਾ ਪੜ੍ਹ ਬੈਠੇ ਅਸਾਂ, ਸਿਰ ਦਾ ਸੌਦਾ ਕਰ ਬੈਠੇ ਅਸਾਂ, ਸਿਰ ਦਾ ਸੌਦਾ ਕਰ ਬੈਠੇ। हो रांझा काबा रांझा किबला, हो रांझा काबा रांझा किबला, हो मालिक मेरा मंझिया वाला, सजदा कीता दिल रांझे नूं, सजदा कीता दिल रांझे नूं, असां सिर कदमां ते धर बैठे सां, सिर दा सौदा कर बैठे असां, सिर दा ਸੌਦਾ ਕਰ ਬੈਠੇ। ਹੋ ਨਾਲ ਸਾਈਆਂ ਤੇਰੇ ਲੱਗੀਆਂ ਦਿਲੀਆਂ, ਨਾਲ ਰਾਂਝਣ ਤੇਰੇ ਲੱਗੀਆਂ ਦਿਲੀ, ਹੋ ਇਸ਼ਕ ਦਾ ਕਲਮਾ ਪੜ੍ਹ ਬੈਠੇ ਅਸਾਂ, ਸਿਰ ਦਾ ਸੌਦਾ ਕਰ ਬੈਠੇ ਅਸਾਂ, ਸਿਰ ਦਾ ਸੌਦਾ ਕਰ ਬੈਠੇ। हो बेला रांझे दा बेश तू भलेरा, हो बेला रांझे दा बेश तू भलेरा, हो बेला रांझे दा बेश तू भलेरा, हो आसमाया वक्त है मेरा, क्या करे सी दो जख्मे को, क्या करे सी दो जख्मे को, असां यार ते तवकल कर बैठे असां, सिर दा सौदा कर बैठे असां, सिर दा सौदा कर बैठे, सिर दा सौदा कर बैठे असां, सिर दा सौदा कर, ओ सिर दा सौदा कर बैठे असां, सिर दा सौदा, ओ असां सिर दा सौदा कर बैठे असां, सिर दा सौदा कर बैठे। हो जीवें लिखिया किस्मत कीता, हो जीवें लिखिया किस्मत कीता, हो जीवें लिखिया किस्मत कीता, इश्क प्याला मैं भर पीता, रंग लगाया रांझे मैनू, रंग लगाया रांझे मैनू, थिया कुर्ब तुराबली घर बैठे असां, सिर दा सौदा कर बैठे असां, सिर दा सौदा कर बैठे। ओ नाल माही ओ तेरे लगियां दिलियां, नाल साईं ओ तेरे लगियां दिलियां, ओ इश्क दा कलमा पढ़ बैठे, असां सिर दा सौदा कर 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 बैठे। वाह साईं वाह, वली मोहम्मद तुराब साईं जो कलाम आसिफ प्यारे ॿुधायो ॾाढो सुठो, ऐं मुहर्रम साईं बि बाक़ाइदा ईअं जदीद मौसीक़ी ॾिनी आहे, लॻे ई न पियो त लाइव आहे, माना ट्रैक पियो लॻे। सो बहितरीन, ॾाढो सुठो। नंढड़ी साही वठूं था, मोटी अचूं था। तव्हांजो पंहिंजो प्रोग्राम आहे वञिजो केॾां बि न, ॾिसंदा रहिजो। सलाम सिंध। मुंहिंजी सिंध खे सलाम, सलाम सिंध, मुंहिंजी सिंध खे सलाम, सलाम सिंध, मुंहिंजी सिंध खे सलाम, सलाम सिंध, मुंहिंजी सिंध खे सलाम, सलाम सिंध। सलाम सिंध में एक बार वरी तव्हांखे भलीकार चऊं था। सुहिणे रागी आसिफ रज़ा बांबण जे आवाज़ में ख़ूबसूरत कलाम तव्हांखे ॿुधारायोसीं, ऐं ख़ूबसूरत कलाम ॿुधणु घुर्जनि। ज़िंदगी जो वहिंवार थोरो ईअं बि हलाइजे जो दिलि विंदराइजे, पर ज़िंदगी जा जेकी ॿिया अहम इशूज़ आहिनि, ॿिया मामला आहिनि, उन्हनि ते बि थोरो ग़ौर वीचार करण जी ज़रूरत आहे। जेकॾहिं पाण अघूर निंड में हूंदासीं, सुतल हूंदासीं, त पोइ जॾहिं जाॻंदासीं त सभु कुझु पंहिंजे हथां निकिरी वेंदो। इन जे करे हाणे फिलफोर जाॻण जी ज़रूरत आहे। तव्हां सभिनी खे असांखे आवाज़ उथारण जी ज़रूरत आहे। स्टील मिल जा हज़ारे मुलाज़िम बेरोज़गार थियण जे बिल्कुलु ई वेझो थी विया आहिनि। सो उन्हनि खे बेरोज़गार थियण खां पाण खे बचाइणो आहे, ऐं स्टील मिल जी जेका मिल्कियत आहे उनखे बि ज़ाया थियण खां या ॿियनि हथनि में वञण खां तव्हां असांखे बचाइणो आहे। ज़फ़र ख़ान साहिबु असां सां गॾु आहे, यूनियन जेको आहे, सो ख़ासि तौर ते मज़दूर अॻवान जेका आहे, जेका यूनियन आहे, उन्हनि जो तमामु घणो सुठो हिकिड़ो वर्कर बि रहियो आहे ऐं उन्हनि जो रहनुमा बि रहियो आहे। स्टील मिल जे हवाले सां असांखे तमामु घणी ॼाण बि ॾिए थो। अच्छा सर, मुझे ये बताएं कि स्टील मिल में यूनिट्स कितने हैं जो काम करते हैं, तो थोड़ा सा इजाफा हो जाए इल्म में कि स्टील मिल के अंदर क्या होता है। देखें, स्टील मिल जो है ना, मैं 40 साल की मेरी मुलाजमत हो गई वहाँ पर। उसके बावजूद मैं ये दावा नहीं कर सकता कि पूरे स्टील मिल के तमाम यूनिट्स और हर जगह मैंने देखी है। अच्छा, मतलब इतना वसी है। अच्छा, 40 साल में भी आपने मतलब स्टील मिल पूरा घूमा ही नहीं है। जी। और आप पैदल स्टील मिल घूम ही नहीं सकते। अच्छा। इतनी बड़ी स्टील मिल है। वाह वाह, तो आपने सही कहा कि एक अलग से मतलब रियासत की तरह है। बिल्कुल, बिलाशुबा, बिलाशुबा ना। सही सही। और फिर यानी ये कि ये नीचे अंडरग्राउंड जो टनल्स हैं, जिसके अंदर केबलिंग है, पाइपिंग है, जिसमें वो पूरे रास्ते हैं, पूरा स्टील मिल अंडरग्राउंड उन टनल्स के ज़रिए से कनेक्ट है। अच्छा। यानी आप अंदाज़ा करें कि जो है वो वहाँ आम आदमी या कोई बहुत ही एक्सपर्ट आदमी भी हो, अगर उसने स्टील मिल में काम नहीं किया है तो वो उसके अंदर जा भी नहीं सकता। जाएगा भी नहीं। सही, सही। यानी ये वो नहीं है स्टील मिल के जिसको आप किसी भी और जगह के फर्द को, जैसे पीआईए है, आप एयरफोर्स के जो है वो पायलट्स को लाकर जो है वो आप पीआईए चलवा लें, लेकिन स्टील मिल के लोग ही चलाएंगे। सही, उनको ही पता है मेन पावर इतनी कीमती मेन पावर है। स्टील मिल इतना बड़ा स्टील मिल है, ये आम इंडस्ट्री नहीं है, ये पूरा एक कॉम्प्लेक्स है। इस कॉम्प्लेक्स के अंदर जो है इसकी जो डिपार्टमेंट है, यानी वो अलहदा है कि एजुकेशन के जो है वो इदारे अलहदा हैं। बेहतरीन एजुकेशन के इदारे हैं, स्कूल हैं, कॉलेजेस हैं। हाँ, वहाँ पर जो है वो सारी चीज़ें हैं। आप स्टील टाउन में चले जाएं तो आप ऐसा लगेगा जैसे आप इस्लामाबाद के किसी ग्रीनिश एरिया के अंदर तो लगती नहीं है, बिल्डिंग्स हैं, मतलब बंगले हैं वहाँ पे। हाँ, यानी ये कि नहीं, जो उसकी जो रोडें और उसकी जो ग्रीनरी और जो वहाँ पर जो है वो सारी जो चीज़ें हैं, तो एक बड़ी खूबसूरत जगह है, बहुत खूबसूरत जो है वो यानी बस्ती और कॉलोनी है, जिस पे अब उस तरह से तवज्जो नहीं दी जा रही। वहाँ भी मसाइल पैदा किए गए। उनके जो वहाँ पर जो रहायशी हैं, वहाँ के जो मकीन हैं, उनको खाली कराने के लिए भी दरख्वास्त जो है वो दे दी गई है कि जी इनसे भी इन मकानात को खाली कराया जाए। यानी मुलाजमत भी छीनी जा रही है, छत भी छीनी जा रही है, बच्चों के मुँह से निवाला भी छीना जा रहा है कि ये जाएं तो कहाँ जाएं, इनके ड्यूज़ भी नहीं दिए जा रहे हैं। जैसा कि आपने कहा था कि मुशर्रफ के ज़माने में भी जो है यहाँ पर जो है वो शेकेंड दी गई थी, तो उस वक्त तो शेकेंड दी गई थी, उसको भी बहुत सारे लोगों ने एक्सेप्ट नहीं किया था। अब मुझे लग रहा है कि वो चले गए, गोल्डन हैंडशेक की जगह पे सिर्फ हैंडशेक ही करेंगे। हाँ जी खुदा हाँ, नहीं, और यहाँ तो ये हैंडशेक के नाम पर लॉलीपॉप दे रहे हैं। अच्छा, कि रुल जाएंगे लोग। और आप देखें, कोरोना है, लॉकडाउन है, मईशत वैसी तबाह है, पहले ही परेशान है ना, आपने बताया कि 5-5 महीने जी तनख्वाह नहीं मिल रही। जी जी, तो अब हुकूमत की अपनी जो SOP है, यानी उसके मुताबिक तो यह है कि ये बाकायदा प्राइम मिनिस्टर साहब भी टीवी पर आकर कहते रहे ना कि इस लॉकडाउन के अंदर किसी को बेरोजगार ना किया जाए। वो तो जो प्राइम इस कोरोना के अंदर जो है मुझे गरीब मजदूर जो है वो यानी उससे हमदर्दी है। सही। और आज आप ही के दौर में, आप ही के वजीर आजम होते हुए और पूरे स्टील मिल के एम्प्लॉइज को, और यानी ये कि किसी एक फर्द को भी नहीं छोड़ा जा रहा, सबको फारिग किया जा रहा है, तो ये कौन सा दोहरा मेयार है? सही सही। ये ज्यादती क्यों हो रही है, ये जुल्म क्यों हो रहा है, और इस तरीके से आप क्या इंतकाम लेना चाहते हैं? ये तो वो लोग हैं कि जिन्होंने आपको यहाँ पर पाकिस्तान के अंदर जो है वो कामयाबी दिलाने में इन लोगों ने रोल अदा किया था। सही बात। आप स्टील में लाए थे, उम्मीद थी कि ये वजीर आज़म बनेंगे तो कुछ ना कुछ मतलब वादा अच्छा ही होगा। सिर्फ उम्मीद तो नहीं, तकारीर पुरानी हम कभी कभार सुनते हैं ना जी, वादा किया था। मैं कोई सियासत नहीं कर रहा, मैं किसी सियासी पार्टी की हिमायत या मुखालफत नहीं कर रहा। सही। मैं सिर्फ हकायक पे बात कर रहा हूँ। सही सही सही। और मैं, हम ट्रेड यूनियन के लोग हैं, हम तो सारी सियासी पार्टियों का एहतराम करते हैं, और हम ये चाहते हैं कि जो हमारा इदारा है, जो हमारे इस इदारे की जो मुलाजमीन हैं, इनकी मुलाजमत का तहफ़्फ़ुज़ होना चाहिए, इस इदारे का तहफ़्फ़ुज़ होना चाहिए। ये पाकिस्तान का बड़ा अहम और बड़ा कीमती और बड़ा यानी रीढ़ की हड्डी की तरह। हाँ, हम ये इंजीनियरिंग की सनत के लिए कि रीढ़ की हड्डी की हैसियत रखता है ये इदारा। ये कोई बिस्किट फैक्ट्री नहीं है, ये कोई टेक्सटाइल मिल नहीं है, ये फौलाद साज इदारा है। सही। और वहाँ पर जो है वो लोहे को पानी बनाते हैं वहाँ के मुलाजमीन। वहाँ पर जो है वो हीट है, गैस है, डस्ट है, पिघला हुआ लोहा ऐसे सामने जो है वो पानी की तरह बह रहा होता है। आप सोचे कि कितने सेंटीग्रेड का टेम्परेचर होता होगा। वहां पर ये मुलाजमीन काम करते हैं। ये कोई बैंक की या PIA की मुलाजमत नहीं है। सही सही। जब ये इदारा चलता था तो इन लोगों के लिए दूध का डब्बा, इनके लिए जो है वो बकरे का गोश्त, इसलिए कि उस हीट में 1400 डिग्री सेंटीग्रेड और 1800 डिग्री सेंटीग्रेड के ऊपर वो मजदूर काम कर रहा होता था। सही सही। तो इसलिए इसको आम इदारे की तरह ना लिया जाए। ये कीमती लोग हैं, कीमती असासा है ये इदारा जो है ना। इसलिए हमारी ये दरख्वास्त है प्राइम मिनिस्टर साहब से, प्रेसिडेंट साहब से, असद उमर साहब से कि आप तो इख्तियार में आने से पहले ये वादा करते रहे कि साबका हुकूमत जो है उसका तो लोहे का कारोबार है, मतलब सब कुछ वहां पर है, अगर उसको चलाया जाए तो जी जी कारगर बनाया जा सकता है। अभी भी। अच्छा, इस सारी सूरत हाल में CBA का क्या किरदार है, वो क्या किरदार अदा, रोल उसने क्या प्ले किया है? वो भी तबाही में किरदार अदा कर रहा है या कोई अच्छा काम कर रहा है? देखिए, एक तो उनका पीरियड पूरा हो गया 3 साल का ना, और जो भी करना था वो रेफरेंडम भी वहाँ चैलेंज हो चुका है। और अगर वो शमशाद के जमाने की बात कर रहे हैं? नहीं, अच्छा, अब तो वो यासीन जामड़ो था। हाँ, ठीक। इंसाफ यूनियन की CBA थी। सही। इंसाफ यूनियन की CBA थी, तो हमने सपोर्ट किया था, हमारी सपोर्ट से वो जीता। अच्छा, यानी हमें 51% का शेयर जो है वो इन्होंने राइटिंग में हमसे एग्रीमेंट किया था कि आपको 51% का शेयर देंगे। सही सही। सदर के ओहदे समेत। सही। और उसके बाद जो है वो ना इन्होंने हमारे साथ कोई वादा वफा किया ना किसी के साथ किया। ये भी टॉपिक नहीं है, ये तो आपने पूछ लिया है तो मैंने इसका जिक्र किया है। वो पीपल्स वर्कर यूनियन या ये अपना किरदार अदा करते हैं, इन्होंने बड़ा मायूस किया। अब कल सुप्रीम कोर्ट के अंदर स्टील मिल के केस की हेयरिंग है जिसमें असल फैसला होने जा रहा है। सही सही। मुस्तकबिल का कल फाइनल फैसला हो जाएगा। कल वज़ीर आज़म साहब ने भी कैबिनेट की मीटिंग रखी है इस्लामाबाद में, जिसमें स्टील मिल एजेंडे पर है। सही। यही जो है फैसला जो ECC से इन्होंने मंजूर करवाया है उसको ये काबीना मंजूरी देगी तो ये हतमी और फाइनल हो जाएगा। सही। सुप्रीम कोर्ट जो भी कल कोई फैसला देगी उसके नतीजे में ये फाइनल हो जाएगा। और सुप्रीम कोर्ट के ऑर्डर के बाद तो फिर आगे कुछ भी नहीं सारा बचेगा। सिलसिला ही खत्म हो जाता है। सही सही, अल्लाह करेगा कि फैसला मजदूरों के हक में आए। हाँ, दुआ की, हाँ। तो अच्छा सा कलाम सुन लेते हैं। जी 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 बिल्कुल, बिल्कुल, बहुत उम्दा नहीं माशाल्लाह इन्होंने तो जी आसिफ वाह वाह। واصف سائين واهه واهه مزو اچي ويو ڄڻ جيئري ماڻهو مري ٿو وڃي. ننڍڙي ساهيء جو وقت ٿيو آهي اميد آهي توهان اسان سان گڏ رهندو ڏسندا رهندو پنهنجو پروگرام سلام سنڌ. منهنجي سنڌ کي سلام سلام سنڌ منهنجي سنڌ کي سلام سلام سنڌ منهنجي سنڌ کي سلام سلام سنڌ منهنجي سنڌ کي سلام سلام سنڌ. سلام سنڌ ۾ هڪ ڀيرو وري توهان کي ڀليڪار چئون ٿا. روزاني جيجل اخبار منهنجي هٿ ۾ آهي. ڪراچي، حيدرآباد، سکر مان هڪ ئي وقت شايع ٿيندڙ اخبار. اڄ سومر جو ڏينهن آهي 8 جون 2020 بمطابق 16 شوال المڪرم 1441 هجري. صفحا هن اخبار جا 8، قيمت هن اخبار جي 20 رپيا آهي. اسٽيل مل جي حوالي سان به هن اخبار ۾ خبرون آهن پر اهي پوء ٿا پڙهون. پهريان جيڪي سپر ليڊ ۽ ليڊ خبرون آهن يا ٻيون به ڪارائتيون خبرون آهن اهي توهان تائين پهچايان. پاڪستان ڪورونا ڪيسن ۾ چين ۽ ڀارت کان به اڳتي. افسوسناڪ خبر آئي آهي ته مريض لک کان وڌي ويا، صورتحال سنگين ٿي وئي آهي ۽ مرتضيٰ وهاب صاحب چوي ٿو ته هاڻي ماڻهن وٽ پئسا آهن پر اسپتالن ۾ جڳهه ناهي، جيڪي ماڻهو ڪاروبار کولڻ ۾ دلچسپي رکندا هيا اهي سڀ هاڻي خوش ٿي وڃن، الله رحم فرمائي ڪرونا جي مريضن لاء آء سي يو ۾ بيڊ موجود ناهن. سو بلاول کان پوء پي ايم اي پاران به ڪرونا پکيڙ جي ذميوار حڪومت قرار ۽ گڏوگڏ جيڪا کنڊ تي ڏنل 29 ارب جي سبسڊي وفاقي حڪومت طرفان معاملو نيب حوالي ڪرڻ جو اعلان ۽ ان کان علاوه جيڪي خبرون آهن ته حڪومت جي حوالي سان به آهن ۽ گڏوگڏ ڪرونا جي حوالي سان به آهن ته خيرپور جا 5 ڊاڪٽر ڪرونا ۾ وٺجي ويا ۽ قومي ۽ طبقاتي فڪر جي سنگمي تخليقار رسول بخش پليجي جي ڪلهه جيڪو آهي سو ٻي ورسي ملهائي وئي ۽ گڏوگڏ هاڻي اچون ٿا پاڻ اسٽيل مل جي حوالي سان ان حوالي سان به اخبار لکي ٿي ته اسٽيل مل سنڌ سرڪار حوالي ڪئي وڃي هلائي ڏيکارينداسين سعيد غني صاحب جو اهو چوڻ آهي ڪلهه پريس ڪانفرنس جيڪا هن ڪئي ان جو تت توهان تائين اسان به پهچايوسين پر اخبار جيڪا لکي ٿي ڳالهه اها توهان تائين پهچايون ٿا ته سنڌ حڪومت اسٽيل مل هلائڻ لاء تيار آهي ڪنهن به ملازم کي نه ڪڍڻ جي باقاعده ضمانت ڏينداسين اسٽيل مل جي حالت ذميوار حڪومت آهي ۽ ڇا مزدور مل بند پيا ڪرائين، نون ليگ به مل جي گئس بند ڪئي هئي سو اهو به چوڻ آهي ۽ اسٽيل معاملي تي پيپلز پارٽي سياست پئي ڪري اهو چوڻ آهي خرم شير زمان صاحب جو ۽ پيپلز پارٽي مزدورن جي ايتري ڳڻتي رکي ٿي ته لاڪ ڊائون ۾ رليف پيڪيج ان ڇو نه ڏنو سنڌ حڪومت کي اسٽيل مل جا مزدورن سان نه پر مل جي زمين سان مطلب آهي اهو چوڻ آهي خرم شير زمان صاحب جو ۽ گڏوگڏ جيڪي ٻيون خبرون آهن اهي به توهان تائين پهچائيندا هلون ته زراعت ۽ خاص طور تي شوبز جون خبرون به اڄوڪي پروگرام اڄوڪي اخبار جو حصو آهن ۽ اسان جي پروگرام جو به حصو ٿي ويا آهن ۽ ڪالم به اڄوڪي اخبار ۾ ڏاڍا سٺا آهن اهي به توهان پڙهي سگهو ٿا روزاني جيجل اخبار گهرايو ۽ ٻين خبرن کان حال احوال کان معلومات حاصل ڪرڻ جي لاء پڙهندا رهو روزاني جيجل اخبار سو سر یہ خرم شير زمان صاحب بھی کہہ رہے ہیں کہ پیپلز پارٹی کو اگر دلچسپی ہوتی ملازموں کے ساتھ یا مزدوروں کے ساتھ تو ایک ریلیف پیکیج لاک ڈاؤن میں دے دیتی۔ کیا سلسلہ ہے، کیا دیکھتے ہیں، سب کی نظریں اس پراپرٹی پہ ہیں یا کچھ اور معاملہ ہے؟ دیکھیے آج یہ اب ایک دوسرے کو تو مورد الزام ٹھہرا رہے ہیں۔ صحیح۔ لیکن ایک وفاق کے اندر حاکم ہے، ایک صوبے کے اندر حاکم ہے۔ لیکن یہ ہوتا ہے کہ جس کی حکومت نہیں ہوتی وہ بڑے دعوے کرتا ہے کہ میں یہ کر لوں گا، میں یہ کر لوں گا، حکومت میں آتے ہیں پھر کہتے ہیں بھائی یہ نہیں ہو سکتا۔ صحیح کہہ رہے ہیں۔ اور اب اگر یہ دونوں ہی وفاقی اور صوبائی حکومت دونوں متفق ہیں کہ وہاں سے کسی کو نہ نکالا جائے اور اسٹیل مل کو چلایا جائے تو پھر مسئلہ کیا رہ گیا؟ صحیح آپ بات۔ مجھے بتائیے پھر کیا مسئلہ رہ گیا؟ جب دونوں حکومتیں اس بات پہ متفق ہیں، دونوں کی قیادت یہ کہہ رہی ہے کہ نہیں جی اسٹیل مل کو چلایا بھی جانا چاہیے اور وہاں سے ملازمین کو بے روزگار بھی نہیں ہونا چاہیے، اور ایک دوسرے کو الزام دے رہے ہیں کہ نہیں یہ آپ نے یہ کیا اور آپ نے اپنے دور کے اندر بربادی کی، تو شاید دونوں ہی صحیح کہہ رہے ہوں گے۔ لیکن اس وقت تو اب ملازمین کے روزگار کے تحفظ کا مسئلہ ہے، ادارے کے تحفظ کا مسئلہ ہے، اور یہ جو ہے اس وقت کل جو پرائم منسٹر کے زیر صدارت جو کابینہ کے اجلاس ہو رہا ہے، اس میں میں یہ کہوں گا کہ آپ اپنے وعدوں کی پاسداری کریں، اور آپ یہ جو ای سی سی کے اندر جو فیصلہ کروایا گیا ہے کہ تمام 10,000 کے قریب ملازمین فارغ، اس فیصلے کو آپ واپس کریں اور آپ کہیں آپ مل چلانے کا فیصلہ کریں جو آپ نے ہم سے یہاں کے مزدوروں سے وعدہ کیا ہے۔ اس کے نتیجے میں آپ کی بڑھائی ہوگی، آپ اس کے اندر جو ہے وہ آپ کو ناکام نہیں تصور ایک کیا جائے بہترین گا۔ پلاننگ کی جائے تو سب کچھ بنا بنایا ہوا ہے تو چل سکتی ہے مل۔ جب کچھ نہیں تھا تو اس وقت روس نے، جب یہاں جھاڑ جھنکار تھا، جنگل تھا، کچھ بھی نہیں تھا، تو اب یہاں پر جو ہے وہ यानी आप देखें ना कि वाटर सप्लाई की लाइनें भी हैं, रेलवे लाइनें भी हैं, बिजली घर भी है, जेटी भी है, कॉलोनियां भी हैं, सब कुछ बना हुआ है। अब इसके अंदर नेक नियति चाहिए, सच्चाई के साथ इस इदारे को जो है इसकी रिवैम्पिंग चाहिए। तो इस हवाले से गुफ्तगू के लिए कॉलर भी हमारे साथ मौजूद हैं। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। सर जी, कौन बात कर रहे हैं? नाम बता दिए अपने। साईं शौकत अली कोराई, सदर जीएसएन पोरे संगत स्टील मिली। साईं सर कोराई साहब, कीअं आहियो? ठीकु आहियो? वाह। साईं, सब ख़ैर, शुक्र अल्हम्दुलिल्लाह। तव्हां ॿुधायो, ॿियो ख़ैर आहे साईं? साईं, अलाह साईं जो करम आहे। वॉल्यूम जेको आहे सो स्टूडियो ताईं पहुचायो, दोस्त जेके ॿुधनि पिया। साईं, तव्हां इहो ॿुधायो त छा चवणु चाहींदो? स्टील मिल जा मुलाज़िम बका जी जंग विड़ी रहिया आहिनि ऐं ख़ासि तौर ते ॻणती वारी सूरत हाल आहे, परेशानी वारी सूरत हाल आहे। तव्हांजी छा फीलिंग्स आहे? छा करणु घुरिजे हुकूमत खे? छा न पियो कयो वञे? साईं, ॻाल्हि इहा आहे त असां त 2012 खां हुकूमत जे आॾो एहतजाज कंदा रहिया आहियूं त स्टील मिल खे बहाल कयो, स्टील मिल खे जिन्हनि लुटियो आहे, जिन्हनि फुरियो आहे, उन्हनि जे ख़िलाफ़ कार्रवाई कई वञे। 2016 में असांजो धरणो लॻल हुयो त इमरान ख़ान, आरिफ अलवी, असद उमर सभु असां वटि आया ऐं उन्हनि चयो त असां तव्हां सां गॾु आहियूं, स्टील मिल खे असां हलाईंदासूं, असां प्रोफेशनल मैनेजमेंट ॾींदासूं, हिन खे दोबारा जेको आहे असां प्रॉफिटेबल इदारो ठाहींदासूं। पर सद अफ़सोस, जेको बि हिन कुर्सी ते वेहे थो उहो चोरनि सां मिली वञे थो, चोरनि जो एहतसाब नथो करे। हलंदड़ इदारे खे ॼाणी वाणी जेको आहे हिननि बंदि कयो आहे। इहो ई इदारो 2008 खां अॻु में प्रॉफिट में हुयो, बोनस ॾींदो हो ऐं हीउ हिकु इदारो तव्हां मामूली न सम्झो। हिन वटि पंहिंजो कैडेट कॉलेज आहे, हिन वटि पंहिंजी जेटी आहे, हिन वटि पंहिंजी हिकिड़ी स्टील कॉलोनी, स्टील टाउन कराची में आहे, ॿी मकली ते आहे, टी जमपीर में आहे। सही आहे, हीउ हिकु वॾो इदारो आहे ऐं मुल्क जे लाइ अहसासो आहे। स्टील मिल जे बंदि थियण खां पोइ 2 अरब डॉलर जो लोह हे ॿाहिरां घुराइनि था ऐं पंहिंजी प्रोडक्ट बंदि करे IMF खां हाई इंट्रस्ट रेट ते हे कर्ज़ वठनि था। हे मुल्क जा ख़ैर ख़्वाह आहिनि। असां हुकूमत खे वाज़े पैगाम ॾियणु चाहियूं था, जेकॾहिं इहो फ़ैसिलो वापसि न वरितो वियो त असां सख़्तु मज़म्मत कंदासूं। पहिरियां जेके बि मौजूब तरीक़ा आहिनि एहतजाज जा, उहे कंदासूं। हुन खां पोइ असां इज्तिमाई ख़ुदकशी जो बि सोचूं था। इहो न सोचनि त असां जेको आहे हीउ हिन इदारे सां हिन जे करे दुश्मनी कई थी वञे जो सिंध धरती ते आहे। हिननि खे सिंधी माण्हू न खपनि, हिननि खे सिंध जी ज़मीन खपे, जेको असां हरगिज़ थियणु न ॾींदासूं। सही सही सही, वॾी महिरबानी, वॾी महिरबानी कुरई साहब, लख थोरा। तो कुरई साहब ने तो बहुत बड़ी बात कर ली, बहुत जज्बाती हो गए और कहा कि हम खुदकुशी के लिए सोच रहे हैं, इससे पहले कि हुकूमत मार दे हमें। नहीं तो भूख के अफलास से। हाँ, दो मुलाजमीन हार्ट अटैक से इस खबर के बाद जो है वो डेथ कर गए। बहुत बड़ी, मतलब एक यूनुस बलोच साहब और एक और दूसरा नाम है, कि दो डेथ कर गए, तीसरे को अटैक हुआ है, आया समूह को वो हॉस्पिटल के अंदर एडमिट है। और परेशानी होती है ना, बच्चों का क्या होगा, फ्यूचर है, मासूम बच्चे हैं, बुजुर्ग हैं, खवातीन हैं, पूरी पूरी फैमिलीज जो है, और इन हालात में कहाँ जॉब मिलेगी, कहाँ कारोबार कोई कर सकेगा, क्या करेगा, किस तरह से गुजारा करेगा। ये तो एक इंसानी हमदर्दी का मसला है। और यानी सिर्फ ज़मीन हथियाने के लिए मुलाजमीन को इस तरह से बैक जुम्बिश कलम जो है फारिग कर दिया जाए, ये कहाँ का इंसाफ है, ये कहाँ की इंसानियत है? बिल्कुल बात दुरुस्त है उनकी। उन्होंने तो यहाँ तक कहा और ठीक कहा कि इन्हें इज्तिमाई खुदकुशी करने के लिए इन्हें सिंध के लोग नहीं चाहिए, इन्हें सिंध की जमीन चाहिए। सही, आखिरी जुमला तो कोराई साहब ने ये बोला था। तो बात ये है कि हम तो फिर भी ये कहते हैं कि भाई देखिए, यहाँ तो पूरे पाकिस्तान के लोग काम कर रहे हैं। सही, पाकिस्तान का कोई इलाका ऐसा नहीं है कि जहाँ के लोग इस स्टील मिल के अंदर जॉब ना करते हो। ये पूरे पाकिस्तान का मसला है। अच्छा, ये भी पता चला है कि कुछ मजदूर वहाँ पे जो काम कर रहे हैं वो गोल्डन हैंड शेक की हिमायत में भी हैं कि भाई मिल जाए, अच्छी खासी रकम मिल जाएगी, कोई कारोबार कर लेंगे। ये तो वैसे ही इदारा खसारे में है, पता नहीं कब बंद होगा। मैं तो यही कह रहा हूँ ना कि इन्होंने गोल्डन शेक हैंड तो दिया ही नहीं है, ये तो गोल्डन शेक हैंड के नाम पर लॉलीपॉप दे रहे हैं। अच्छा, अगर दे दें, अगर दे दें तो क्या मुलाजिम जो लेना चाहते हैं वो ले लेंगे। भाई हम तो नहीं कहते कि लो। सही, लेकिन एक इदारा बंद हो जाएगा। है जो समझते हैं कि ठीक है हमें ले लेना चाहिए, वो ले लेंगे। आप रजाकाराना वॉलंटियर जो है वो आप देते और सेकंड का ऐलान करते। ये बात सही है कि रजाकाराना अगर कोई जाना चाहे बिलाशुबा निकालना सही नहीं। बिलाशुबा बहुत सारे लोग ऐसे हैं कि जो चले जाएंगे, जो बोलेंगे कि नहीं ठीक है हमें रकम चाहिए, हमें अपनी बच्चियों की, जैसे मुशर्रफ के दौर में चले गए जी, रजाकाराना था। बिलाशुबा। ठीक, एक कॉल है हमारे साथ। अस्सलाम वालेकुम। जी, वो कॉल ड्रॉप हो गई। जी। तो आप मैं बात बात complete ये कर रहा था जी। कि देखिए, कल मैं आपके इस चैनल के वसातत से, ये सिंध का एक बहुत बड़ा चैनल है जी। और हर घर में देखा जाता है, सुना जाता है, मैं इसकी वसातत से कल सुप्रीम कोर्ट के अंदर भी जो है इसके ऊपर हेयरिंग है, मैं चीफ जस्टिस साहब से भी रिक्वेस्ट करूंगा कि जो बेंच बनी हुई है कि खुदारा ये एक इंसानी हमदर्दी का मसला है। सही। ये एक जो है वो कभी भी ऐसा नहीं हुआ कि 10,000 मुलाजमीन को निचकारी बाद में होगी, उससे पहले ही सबको जो है वो 1 मंथ नोटिस पे के ऊपर फारिग कर दिया जाए। ठीक। और वो भी कोरोना और लॉकडाउन के दौरान, और जब ये बेरोजगारी बेतहाशा बढ़ रही हो, बाहर ओवरसीज पाकिस्तानी उनका रोजगार खत्म हो रहा हो, वो वापस आ रहे हो, यहाँ से आप इस तरह से जो है वो फैमिलीज को जो है बेरोजगार कर देंगे तो इस मुल्क के अंदर अफरा तफरी, इंतशार, क्राइम रेट, ये सब कुछ बढ़ेगा। सही। इसलिए खुदारा इस फैसले पे नज़रसानी करें और करवाएं और जो है वो फैसला दें। और पहले ही आपने तो यानी ये एक फैसला दिया हुआ है कि स्टील मिल की ज़मीन जो है वो किसी को फरोख्त नहीं की जाएगी। सही। ये सब कुछ इसीलिए हो रहा है कि वो ज़मीन को हथियाया जाए और आपसे कहा जाए कि अच्छा ठीक है, अगर इनको पैसे देने तो ज़मीन बेचने की इजाज़त दे दीजिए, हम इनको पैसे दे देंगे। सही। तो मसला ये है, तो इसलिए मैं चीफ जस्टिस साहब से भी आपके चैनल की वसातत से ये दरख्वास्त करूंगा मोहतरम चीफ जस्टिस से कि कल इस इंसानी हमदर्दी के मामले पर जो है वो बिल्कुल गौर फरमाएं और इनको पाबंद करें सही। कि जब तक जो है वो स्टील मिल बहाल नहीं होती, जब तक स्टील मिल के मुस्तकबिल का बहाली के लिए कोई इकदामात उठाने इकदामात उठाए जाएं और दिया जाए हमको प्लान, हम देंगे, लेकिन स्टेक होल्डर ग्रुप देगा प्लान। जफर भाई, बात यह है कि अगर कोई इकदाम उठाया भी जा रहा है, लेकिन आपने जैसे बात की ना, करप्शन की भी इंतहा है ना, 3-4 मरतबा तो बेल आउट पैकेजेस भी दिए गए, फिर भी अपने पैरों पे स्टील मिल नहीं आ सकी। देखिए, पता है क्या है, वो हम ये कहते हैं कि यहाँ पर एक फेयर और टेक्निकल मैनेजमेंट दीजिए, सीईओ दीजिए ऐसा, आप खुद तो वो देते नहीं है। ये मजदूर जो है वो तो कोई छोटा मोटा कोई 1-2 घंटे का ओवर टाइम कोई जाली ले लेगा, सही। कोई एक आध दिन की हाजिरी लगवा लेगा। मजदूर जो है वो कोई बड़ी करप्शन नहीं कर सकता। बड़ी करप्शन ये बड़े लोग करते हैं, सही। वो किक बैक और कमीशन लेते हैं, एक जो छोटा सा करोड़ों का वक्फा होता ले है। लेते हैं। बड़ी करप्शन बड़े लोग करते हैं, ये बहुत अच्छा जुमला है और इसको समझने की ज़रूरत है। एक छोटा सा वक्फा ले लेते हैं, उसके बाद मिलते हैं। नंढड़ी साही तव्हां सां गॾु रहिजो, ॾिसंदा रहिजो पंहिंजो प्रोग्राम सलाम सिंध। मुंहिंजी सिंध खे सलाम, सलाम सिंध, मुंहिंजी सिंध खे सलाम, सलाम सिंध, मुंहिंजी सिंध खे सलाम, सलाम सिंध, मुंहिंजी सिंध खे सलाम, सलाम सिंध। सलाम सिंध में एक बार वरी तव्हांखे भलीकार चऊं था। अॼु ख़ासि स्पेशल प्रोग्राम आहे स्टील मिल जी बहालीअ जे हवाले सां। उनखे खानगाइण न ॾिनो वञे त बहितर आहे। हज़ारे मज़दूर बेरोज़गार थींदा ऐं हज़ारे ख़ानदान बुख ऐं बदहाली जी ज़िंदगी गुज़ारींदा। ऐं हिन वक़्तु स्टील मिल जो जेको मुलाज़िम आहे उहो बक़ा जे लाइ जंग विढ़े पियो, अलाव करे फतेह उन्हनि खे नसीब थिए। सो ज़फ़र ख़ान साहिबु असां सां गॾु आहे, कचहरी जो सिलसिलो हले थो। आसिफ़ साईं बि असां सां गॾु आहे। आसिफ़ रज़ा बांबण परे खां कई आयो आहे असांजे प्रोग्राम में ऐं दिलि बि चवे थी त विच विच में कलाम बि ॿुधी वठूं ऐं तव्हांखे बि एंटरटेन कंदा रहूं। सो आसिफ़ साईं, कहिड़ो कलाम ॿुधाईंदो हाणे? साईं, आहे असांजो सिंध जो ॾाढो ख़ूबसूरत शाइर आहे फैज़ सियाल साहिबु। वाह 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 वाह। हुनजी फैज़ सियाल साहिबु वाला तबियत हुनजी ठीकु आहे ठीकु आहे हाणे। विच में नासाज़ तबियत हुनजी रहे बसि हाणे पई। उहो फ़क़ीरी सिन्फ़ में मरम साईं त बसि उहो पोइ हा। कंहिं महिल कीअं त कंहिं महिल कीअं आहे यार त मुंहिंजो, कीअं त कंहिं महिल आशिकीअ जो रंग हाणे सुठो लॻो अथसि। हा, हाणे वाह, वाह, रूहानियत में हलियो वियो आहे। हा साईं, वाह वाह। हो सजण मुंहिंजा साईं, रोऊं था सदाईं, न थई मुंहिंजो एहसास ला। हो सजण मुंहिंजा साईं, रोऊं था सदाईं, न थई मुंहिंजो एहसास ला। हो न थई मुंहिंजो एहसास ला। ॾुखिया ॾाढा ॾींहं कटियमि, सूर अव्हां जा सिर ते सटियमि। हो ॾुखिया ॾाढा ॾींहं سدائين نه ٿئي منهنجو احساس الا. سڄڻ منهنجا سائين روئون ٿا سدائين نه ٿئي منهنجو احساس الا. ويو ڇڏي آهي يار مون کي، دل گهريو دلدار مون کي. هو ويو ڇڏي آهي يار مون کي، دل گهريو دلدار مون کي. ٿي ختم هر آس لا، سڄڻ منهنجا سائين روئن ٿا سدائين نه ٿئي منهنجو احساس لا. سڄڻ منهنجا سائين روئن ٿا سدائين نه ٿئي منهنجو احساس لا. اهڙو عشق لڳو آهي توسان، فيض سيال ويو هر ڪم کان. هو اهڙو عشق لڳو آهي توسان، فيض سيال ويو هر ڪم کان. پيرن تي باسي باسلا، سڄڻ منهنجا سائين روئون ٿا سدائين نه ٿئي منهنجو احساس لا. هو سڄڻ منهنجا سائين روئون ٿا سدائين نه ٿئي منهنجو احساس لا. هو سڄڻ منهنجا سائين روئون ٿا سدائين نه ٿئي منهنجو احساس لا. هو نه ٿئي منهنجو احساس لا. واھ سائين واھ سڄڻن کي احساس گهٽ ايندو آ سائين. فيض سيال صاحب جي خوبصورت شاعري ۽ ماشاءالله توهان جو خوبصورت آواز ڏاڍو مزو اچي ويو پر مزو تڏهن ايندو جڏهن خاص طور تي اسٽيل مل جا جيڪي ملازم آهن انهن جي ڳڻتي ختم ٿيندي انهن جي بيچيني ختم ٿيندي انهن جي پريشاني ختم ٿيندي تقريبن 80 ڪروڙ جي لڳ ڀڳ انهن جون پگهارون آهن جيڪي هر مهيني انهن کي ملن ٿيون پيون ۽ روس جو تحفو ۽ خاص طور تي ذوالفقار علي ڀٽي صاحب جي جي دور جي ڳالهه ڪيون ته ان جي خارجه پاليسي جو اهو نتيجو آهي جو اسٽيل مل ڏاڍي فعال طريقي سان هليو پئي پر وچ ۾ جيئن ظفر صاحب ڳالهه ڪري پيو ته ڪرپشن جي انتها آهي هر معاملي ۾ ڪرپشن ان جون پاڙون پٽي ڇڏيون آهن ۽ خاص طور تي اسٽيل مل هينئر ٻڏتر جو شڪار آهي ۽ هڪڙي سڀاڻي هيئرنگ به آهي ڪورٽ ۾ بال اڇلايل آهي هاء ڪورٽ يا سپريم ڪورٽ اهو ڪهڙو فيصلو ڪري ٿي اهو سڀاڻي پتو پوندو مڪمل طريقي سان. پر هتي هڪڙي ٻي ڳالهه به مزي جي توهان کي ٻڌايان ته هڪڙو بيان سامهون آيو پوء الائي نون ليگ جي رهنما جي ڳالهه هئي ته جيڪڏهن ڪوئي پي آء اي خريد ڪري ته ان کي اسٽيل مل مفت ۾ ڏئي ڇڏينداسين. هاڻي اها به ڪا عقل جي ڳالهه آهي. سائين اس پي ڪيا ڪهين گي آپ؟ وہ بيان ايڪ آيا ٿا ڪي پي آء اي ڪوئي خريد لي تو اس ڪو اسٽيل مل تحفي ۾ ديا جائي گا، فري ۾ ديا جائي گا. يار اتنا بڙا ادارا فري. ديکھيي اس وقت ڪي مسلم ليگ ڪي گورنمينٽ جو هي وہ اسٽيل مل ڪي ساتھ يعني ان کا جو وہ تھا موقف وہ یہ تھا یہ مفتاح اسماعیل صاحب نے اس وقت بیان دیا تھا۔ صحیح۔ تو اس کے نتیجے میں ہوا کیا کہ پھر پاکستان میں مسلم لیگ کو بے دخل کیا گیا اور حکومت ان کو دی گئی جو وعدہ کر رہے تھے کہ اسٹیل مل چلائیں گے، ادارے بحال کریں گے۔ گیس بھی ان کی حکومت میں ہی بند کی گئی تھی میرے خیال گیس جو بند کی ہوئی ہے اس کو بحال کریں گے۔ صحیح۔ اور یہ تو ان کا لوہے کا بزنس ہے، فولاد کا بزنس ہے، اس لیے اسٹیل مل نہیں چلانا چاہتے۔ ان کی اسٹیل ملیں پروفٹ میں، یہ قومی اسٹیل مل کو جو ہے انہوں نے بند رکھا ہوا ہے۔ یہ بات کہی جا رہی تھی، اس لیے تو پھر ان کو لایا گیا تھا، اس لیے تو نہیں لایا گیا تھا کہ یہ اس سے بھی آگے بڑھتے ہوئے، یعنی انہوں نے اس وقت جو ہے اس طرح سے ملازمین کو نکالنے کا فیصلہ انہوں نے بھی نہیں کیا۔ اور وہ کل میں ان کا محمد زبیر جو سابقہ گورنر ہیں، اس سے پہلے پرائیویٹائزیشن کمیشن کے سربراہ تھے، तो मैं उनकी बात कल तो सुन रहा था। ये बात कंप्लीट करते हैं, लेकिन कॉलर हमारे साथ है, कंटिन्यू करेंगे। अस्सलाम वालेकुम। हेलो, अस्सलाम वालेकुम। अस्सलाम वालेकुम, या अली मदद। साईं मौला अली मदद। साईं केरु पिया ॻाल्हायो मुंहिंजा साईं? मीर मोहम्मद मुगरी दुबई खां अदा। साईं, साईं वॾी महिरबानी। टीवी जो वॉल्यूम थोरो घटि कजो ऐं पोइ पंहिंजी ॻाल्हि ॿोल कंदासीं पाण। आवाज़ ॿुधण में सही ईंदो तव्हांखे मुंहिंजो ऐं मूंखे तव्हांजो वरी। बिल्कुल सही ॻाल्हि आहे। तव्हां इहो ॿुधायो त छा चवणु चाहींदव स्टील मिल जे हवाले सां? ख़ासि प्रोग्राम कयूं पिया, मज़दूर असां इहो चवणु चाहींदासीं हुकूमत खे, इहो असां अर्ज़ कयूं था त एॾो ज़ुल्म न कनि। ग़रीब माण्हू वीचारा काॾे वञे, जो घर में वेलो खाइनि था, घर में को वेलो नथा खाइनि, उहे वीचारा कीअं कनि अदा? सही सही, ॾाढो ॾाढो सुठो मैसेज। मुंहिंजा ॻाल्हि इहा त सभु अमीर सभु ग़रीब हिकु जीअं थियनि त पोइ बहितर ॻाल्हि आहे अदा। सही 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 सही, मतिलबु तव्हां बि हिन पासे हुकूमत खे इहो अर्ज़ कयूं था त पर वरी वॾी महिरबानी करे कुझु अहिड़ा घटि सामान वग़ैरह कनि जेके ग़रीबनि जी सहूलियत थिए त बहितर ॻाल्हि आहे। ग़रीब जीअं मजबूर थी ख़ुदकुशी न कनि बसि। अलाह ख़ैर कंदो, अलाह वॾी ख़ैर, वॾी महिरबानी सर, लख थोरा। सही। सो ज़ुबैर साहब की बात कर रहे थे आप। मैं बात यही कह रहा था कि देखें, साबका हुकूमतों ने अगर स्टील मिल के साथ अच्छा नहीं किया, मजदूरों के साथ अच्छा नहीं किया, कौमी इदारों के साथ बेहतर नहीं किया, तो उनके साथ भी फिर अच्छा नहीं किया ना आवाम ने। अब मौजूदा हुक्मरान जो है उनको इससे सबक लेना चाहिए कि अगर आप भी उसी डगर पे जाएंगे, बल्कि उनसे दो हाथ आगे जाने की कोशिश करेंगे, तो फिर आपके साथ भी जो है वो ये आवाम और ये मजदूर और ये सारे जो है ये फिर आपके साथ भी वही करेंगे, सही, सही, बल्कि उससे बुरा करेंगे, सही, सड़कों पे आ जाएंगे। हाँ, इसलिए मैं ये बात कर रहा था कि कल जुबैर साहब जो है वो भी अच्छी बात कर रहे थे। वो यही कह रहे थे कि देखिए हमने तो यानी इसके ऊपर मुशावरत की और हम इसके ऊपर जो है वो मुलाजमीन के साथ के मशवरे के साथ इस काम को करना चाहते थे, इसीलिए हम इसको पाए तकमील तक नहीं पहुंचा सके। और उस वक्त जो है यही पीटीआई, यही जमात इस्लामी, यही पीपल्स पार्टी, इन सारे लोगों ने उस वक्त मुखालफत की, सही, और हमने उसकी वजह से फिर इस मामले को रोका। और हम तो ये चाहते थे कि इसके इदारे की बेहतरी हो, मुलाजमीन को ना निकाला जाए, इनको कवर दिया जाए, इनकी मुलाजमत को कवर दिया जाए। हमने निकालने का तो नहीं कोई ऐलान किया, आज ये निकालने का ऐलान कर बैठे और सबको, और एक महीने के नोटिस पे। ये कौन सी जो है, ये कौन सा इंसाफ है ना? सही सही। तो इसलिए बस बात ये है कि मैं तो ये कहता हूँ कि इनको भी, मौजूदा हुक्मरानों को भी होश के नाखून लेने चाहिए, इनको भी जो है वो मजलूम की आह से डरना चाहिए, इनको भी जो है वो जो है ये जो मजदूर है इसका ख्याल करते हुए आप हर तकरीर में कहते हैं आपने वादा किया हुआ है, असद उमर साहब ने बैठ कर हम सबके साथ वादा किया हुआ है कि नहीं हम इसको चलाएंगे, यहाँ तो हम और रोजगार देंगे, 1 करोड़ नौकरियों का वादा है आपका, मदीना की रियासत जो है वो क्या आप दावेदार हैं, और वहां पर जो है वो मजदूर को भूखा मारे, तो ये कौन था? वहां तो जो है वो जो उस वक्त के जो खलीफतुल मुस्लिमीन थे वो तो ये कहते थे कि अगर एक कुत्ता भी जो है वो दजला के किनारे जो है वो प्यासा मर जाएगा तो उसकी कभी मैं जवाबदार होऊंगा, और आप कैसे जवाबदार? हो सकता है इस फार्मूले पे अमल किया जा रहा हो कि मदीने की रियासत में स्टील मिल थी ही नहीं तो होनी ही नहीं चाहिए। हो सकता है इस फार्मूले का सुप्रीम कोर्ट में बहाल है अभी, तो क्या उम्मीद है? तो मैं ये कह रहा था कि सुप्रीम कोर्ट जो है वहाँ पर ये मामला जो है वो सुप्रीम कोर्ट ने भी इसको फौरी तौर पे इसीलिए यानी कल की डेट फिक्स की है, और हमें तो बड़ी उम्मीद है सही कि देखें मुलाजमीन और मजदूर को बेरोजगार करने की पॉलिसी को तो कोई भी जी शऊर जो है वो उसको फेवर नहीं दे सकता। सही बात है। यानी आपको इदारे को चलाने के हवाले से स्टेक होल्डर ग्रुप जो हमारे यहाँ का है उसने राइटिंग में तजावीज़ दी हुई है, आप वहाँ की सीबी आपकी अपनी है, अपनी थी, और वहाँ की जो यूनियन है, वहाँ की जो एसोसिएशन है, उनके साथ आप बैठें, मशावरत कीजिए। अगर आप इदारे की बहाली चाहते हैं, इदारे की बेहतरी चाहते हैं, आप अगर जो है वो मुलाजमीन के हवाले से कोई बहुत अच्छा पैकेज देना चाहते हैं तो आप बैठें और बात करें। सही बात। और आप बात किए बगैर, किसी को एतमाद में लिए बगैर, किसी को इत्तला किए बगैर आप अचानक एक शब खून मार दें तो उसको तो कोई भी एक्सेप्ट नहीं करेगा। जैसे आपके कॉलर जो है वो उन्होंने कहा कि हम तो इज्तिमाई खुदकशी का सोच रहे हैं कि हम अपने बीवी बच्चों के साथ जो है वो आग लगा लें अपने आप को, तो देखें अल्लाह ना करे अगर ऐसी कोई सूरत हाल पैदा हुई तो इसका जिम्मेदार कौन होगा? सही बात। आज एक बहुत बड़ा मुजाहरा जो है वो कराची प्रेस क्लब पर होने जा रहा है, तमाम यूनियनों की तरफ से, तमाम जो स्टील मिल की तंजीमों की तरफ से। आज जो है वो शाम को जो है वो 4 बजे है, सिंध टीवी का अच्छा है, आपका भी कोई कैमरामैन और आपकी भी सही। जी वहां पर हो, जरूर आएंगे, जरूर इसलिए आएंगे। कि ये तो आप जो है वो सिंध का ये एक बहुत बड़ा चैनल है, इसके बड़ा इम्पैक्ट है, इसकी बड़ी अफादियत है। सही। तो उस हवाले से आज आपने- इंशाल्लाह ज़रूर शिरकत करेंगे। छोटा सा वक़्फ़ा ले लेते हैं, नंढी साही जो वक़्तु थियो आहे, तव्हां असां सां गॾु रहिजो, प्रोग्राम जा कुझु लम्हा अञा बाक़ी आहिनि तव्हां सां कचहरी जे लाइ, सो ॾिसंदा रहिजो पंहिंजो प्रोग्राम सलाम सिंध। मुंहिंजी सिंध खे सलाम सलाम सिंध, मुंहिंजी सिंध खे सलाम सलाम सिंध, मुंहिंजी सिंध खे सलाम सलाम सिंध, मुंहिंजी सिंध खे सलाम सलाम सिंध। प्रोग्राम तव्हांजो पंहिंजो सलाम सिंध, उन में वरी मोटी आयासीं, भलीकार चऊं था तव्हांखे। आख़िरी लम्हनि में वरी स्टील मिल जे हवाले सां रहियल ॻाल्हियूं कंदासीं। ज़फ़र ख़ान असां सां गॾु आहे। सो ज़फ़र भाई, मुझे ये बताएं कि कब से स्टील मिल मतलब बंद है, अपना काम उसने बंद करके रखा है, खाम माल कब से आना बंद हुआ है, ये बता दें। देखिए, मैंने आपको बताया कि 2008 तक ये उसके बाद profit कोई में काम था। नहीं हुआ? नहीं, काम होता रहा। मैंने कहा 2008 तक प्रॉफिट में था। अच्छा, सही। 2008 के बाद ये प्रॉफिट से लॉस में खसारे में। जाना शुरू हुआ। उसकी बुनियादी वजह सिर्फ ये थी कि यहाँ पर इस तरह के लोगों को तैनात किया गया। मुइन आफ्ताब शेख को यहाँ का एक चेयरमैन बनाया गया और जिन्हें फिर यूसुफ रजा गिलानी साहब ने खुद, जिन्होंने लगाया था, उन्होंने ही असेंबली फ्लोर के ऊपर उन्हें जो है वो करप्शन का इल्ज़ाम लगा के उनको जो है वो हटा दिया। फारिग किया, हटाया, फिर जेल में डाला। अच्छा, वहाँ से ये तबाही और बर्बादी शुरू हुई और उसको बुनियाद बनाकर 2015 के अंदर इसकी गैस बंद कर दी गई। अच्छा, अब गैस बंद हो गई तो मामले गैस किस तरह बंद हो से, गई हाँ। तो फर्नेसेस सारी बंद हो गई। सही। तो वो तो एक लाजमी चीज थी। उसकी वजह से वो स्टील मिल 2015 से बंद है। अच्छा, पूरी कोशिश की स्टील मिल ने कि भाई, यानी वो ये भी सरकारी इदारा और वो भी जो है वो सुई गैस भी सरकारी इदारा, कि भाई बैठकर कोई बातचीत हो जाए और ये गैस बहाल कर दी जाए ताकि स्टील मिल जो है वो चलना शुरू हो और कम से कम अपने मुलाजमीन की तनख्वाहें और ये सारी चीज़ें दे सके। सही सही लेकिन वो आज तक वो गैस बहाल नहीं की गैस गई। की बिलिंग के हवाले से मामले इधर उधर हो गए। सही। देखिए, अब जो है वो के इलेक्ट्रिक प्राइवेट इदारा है, लेकिन उसको अभी तक सब्सिडी दी जा रही है। गैस जो है सब्सिडाइज रेट के ऊपर दी जा रही है। स्टील मिल तो अभी भी जो है वफाकी इदारा है और ये सुई सदरन गैस जो है ये भी जो है वो गवर्नमेंट का इदारा है। अगर ये गैस बहाल करते हैं और कोई मामला तय हो जाते हैं और उसकी रिपेयर मेंटेनेंस के हवाले से जो है वो एक प्लान जो है वो तैयार है, वो अगर रिपेयर मेंटेनेंस करके और स्टील मिल को दोबारा से बहाल किया जाता है तो मैं तो ये समझता हूँ कि यहाँ हज़ारों लोगों को मजीद रोजगार देना पड़ेगा। सही सही जैसा कि मैंने बिल्कुल इब्तदा में बताया था कि 22,000 मुलाजिम काम करते थे और अब 9,000 सही, reduce हो गए। मुलाजिम है। तो कॉल ले लेते हैं, उसके बाद इस बात को आगे बढ़ाते हैं। अस्सलाम वालेकुम। हेलो। साईं अस्सलाम वालेकुम। टीवी जो वॉल्यूम बि थोरो घटाइजो, ॻाल्हि ॿोल ॿुधण में आसानी थींदी साईं। हेलो। जी साईं, जी, केरु पिया ॻाल्हायो साईं? अकबर नाराज़ सर। साईं, साईं, वॾी महिरबानी सर। वॾो मामिलो आहे, ख़ासि तौर ते पंहिंजी सिंध जी मिल्कियत आहे स्टील मिल ऐं इन हवाले सां परेशानीअ जो शिकार आहे, मुलाज़िम फ़ारिग करण जो सोचियो वियो आहे। छा चवणु चाहींदो, तव्हांजो छा रायो आहे? असांजो साईं इहो क्लियर मौक़िफ़ आहे, इहो पाकिस्तान स्टील जो जेको आहे सो सभ खां वॾो जुर्म जेको आहे, सभ खां वॾो जुर्म हो। इहो सिंध धरती ते आहे, इहो 77 खां पोइ जेको आहे सो इन स्टील मिल जे जेको आहे सो ख़िलाफ़ जेको आहे सो स्टील माफिया और सरमाएदार तबके ने हर दौर में जेको आहे सो हिनखे नाकाम करण लाइ भरपूर कोशिश कई। ॿियो स्टील मिल जो सभ खां वॾो जुर्म जेको आहे, हिन जो फाउंडर आहे जे डी भुट्टो। हा, ज़ुल्फ़िकार अली भुट्टो साहिबु, सही। उन 70 जे ॾहाके में रज़ाक दाऊद और ॿियनि जेको आहे कंपनी जेको नेशनलाइज़ कयो हो, हुन खां इहे इंतकाम वठण चाहिनि था पिया। हिन वक़्तु जेको आहे बुनियादी जेका सूरत हाल सरी आहे, जेका 9000 माण्हू जेको आहे हिकिड़े कलम सां इहे जेको आहे नौकरियुनि खां ज़बरी बरतरफ़ कयो आहे। असां ट्रेड यूनियन जेको अलायंस जे प्लेटफॉर्म ते हुनजी भरपूर जेको आहे मज़म्मत था कयूं और इहो मुतालबो कयूं था त हिन फ़ैसिले खे बिल्कुलु रिवर्स कयो वञे। ॿी सूरत में तव्हां सभई जेको आहे चैनल ते जेको आहे तमामु मुलाज़िम बरसत ते बेकार आहिनि। हिन जी बुनियादी वजह सर इहा आहे, जेको मौजूदा जेको आहे इहो टाइकोन आहे रज़ाक दाऊद। ان جو جيڪو پويون هڪڙو ڪنسورشيم آ عارف حبيب جي نالي سان. اڇا. ان جو بنيادي جيڪي اسٽيل مل جا ايسيٽس آهن اهو جيٽي کان وٺي 850 ايڪڙ زمين تي مشتمل آهي اسٽيل ٽائون جي هڪڙي عظيم ڪالوني آ رهاسي ڪالوني. صحيح صحيح. ان تي قبضو ڪرڻ چاهين ٿا. ٻئي نمبر ۾ 100 بيڊ اسپتال اسٽيل مل جي جيڪو آ سو هڪڙي عظيم لوڪيشن تي آ ٺٽي کان وٺي ملير تائين اهڙي ڪا به اسپتال ناهي اها به منهنجي نظر ۾ آ جو 100 بيڊ سان گڏ جيڪو آ سو 3500 ايڪڙ زمين آ جا لينڊ جيڪو ڪور لينڊ آ. اها اسٽيل مافيا اهي سرمائيدارن جي پاسو نظر آ ان جي پاسو ان هزارين ايڪڙ ڪور لينڊ تي جيڪا اڄ کان 8 سال پهريون هڪڙو دستاويزي جيڪو آ معاهدو آ مزدورن جي پاسو رهائشي ڪالوني حوالي سان فيز فور جي نالي سان. جي جي. اهو ان ۾ ڪا رڪاوٽ ڪونه ڪا M D A, K D A, board of director تمام منظوري آ ان کي روڪي ڪري رزاق دائود جيڪو آ سو پنهنجي سرمائيدار ٽائيڪونن ذريعي تي قبضو ڪرڻ چاهين ٿا. اها جيڪو آ سنڌ جي جيڪا ملڪيت آ ان سنڌ جي ملڪيت لاء توهان کي به اسان جي اپيل آ. جيڪا به سنڌ جي ميڊيا آهي خدا جي واسطي هن ڪور لينڊ کي هن زمين کي بچايو وڃي. هيء مافيا جيڪو آهي سو عرصي دراز کان اسٽيل مل کي تباهه ڪرڻ چاهي ٿي. هن جي بنيادي وجه اها آهي جيڪو هڪڙي انتهائي مهانگي ترين جيڪو ڪور لينڊ آهي. صحيح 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 وڏي مهرباني سائين ناريجي صاحب وڏي مهرباني ڪم جي ڳالهه توهان ڪئي ته خاص طور تي اسٽيل مل جا جيڪي ٻيا شعبا آهن اسپتالون آهن يا جيڪي اسٽيل مل جون بلڊنگون آهن ڪوارٽرس آهن انهن تي به ڪرڙي اک رکڻ جي ضرورت آهي. سو ڳالهه اها آهي ته ذوالفقار علي ڀٽي صاحب جي نشاني ۽ مشرف جي دور ۾ به ان کي خانگائڻ جي لاء سوچيو پئي ويو پر بينظير صاحبه جي مداخلت جي ڪري اهو ڪم رڪجي ويو ۽ رهجي ويو. ملازمن کي وري هڪ ڀيرو ٻيهر اسٽيل مل هٿن ۾ اچي وئي پر هينئر وري صورتحال سنگين ٿي وئي آهي. پيپلز پارٽي جو اهو موقف آهي، چوڻ آهي ته ورڪر جيڪڏهن نٿا چاهين يا اسان به هونء دلي طور تي نٿا چاهيون، پيپلز پارٽي به نٿي چاهي ته ان کي خانگائڻ کان بچايو ويندو. سپريم ڪورٽ ۾ هينئر آخري فيصلو ٿيڻ وارو آهي. سر پروگرام کے آخري لمحات ہیں کچھ کوئی میسج دینا چاہیے میسج تو اس حوالے سے ہی ہوگا لیکن کوئی اچھی بات جو رہ جائے یاد رہ جائے اور دیکھیے میں تو یہ کہتا ہوں کہ خدارہ اس اسٹیل مل کے نام اور وقار کو بلند کیجئے۔ صحیح صحیح۔ میں موجودہ حکمرانوں کو یہ یعنی بالکل آخری وہ کہنا چاہتا ہوں کہ آپ اس کو پاکستان کا اثاثہ ہے صحیح۔ آپ اس کو بحال کیجئے، صحیح۔ آپ اس کو ترقی دیجئے۔ آپ نیک نیتی کے ساتھ فیصلہ کریں گے تو انشاءاللہ یہ ادارہ بحال ہوگا، آپ کی نیک نامی میں اضافہ ہوگا۔ آپ یہ اس اسٹیل مافیا کے چکر میں نہیں آئیے کہ جو اس کی زمین کے اوپر جن کی نظریں جو پہلے بھی جو ہے وہ مختلف اداروں کی، جاویدہ سیمنٹ فیکٹری کی میں نے مثال دی کہ وہاں کی زمین لے کر وہ اس پہ نیا ناظم آباد بسا رہے ہیں، یہاں پر بھی وہ نیا ملیر یا نیا گلشن حدید بسا دیں گے، لیکن اسٹیل مل نہیں رہے گا۔ پاکستان فولاد ساز اداروں کی اس سے باہر چلا جائے گا۔ ایٹمی ٹیکنالوجی کے بعد یہ اسٹیل ٹیکنالوجی ہی ہے جو دوسرے نمبر پر آتی ہے کہ جو ہمارا وقار ہے جو ہم نے حاصل کیے، ہمارے ملک کو یہ اسٹیل ٹیکنالوجی حاصل ہے، تو اس کا دفاع کیجئے، اس کی حفاظت کیجئے، اس کو بحال کیجئے، اس کے ملازمین کی قدر کیجئے۔ انہی ملازمین نے چلانا ہے، آپ کو اور لوگوں کو روزگار دینا ہوگا، ہزاروں لوگوں کو یہاں روزگار ظاہر سی بات ہے جب اسٹیل مل فعال ہو جائے گا تو ضرورت پڑے گی ملازمین۔ جی جی، اور کل جو ہے وہ اس کے حوالے سے مثبت فیصلے آنے چاہیے، لوگوں کے چہروں پہ خوشی دوڑنی چاہیے، لوگوں کے گھروں میں خوشی ہونی چاہیے۔ صحیح صحیح۔ اور اس حوالے سے میری انشاءاللہ خوشی کی نوید آ جائے گی انشاءاللہ۔ بہت شکریہ ظفر خان صاحب، آپ ہمارے پروگرام میں تشریف لائے۔ آصف سائين توهان جي وڏي مهرباني لک ٿورا. ويندي ويندي آخر ۾ توهان کان ضرور سٺو ڪلام ٻڌنداسين. محرم سائين توهان به ساٿ نڀائيندا آهيو، توهان جي وڏي مهرباني آهي ۽ مهرباني توهان جي به جن جيڪو پروگرام ڏٺو پئي. اسان کي پنهنجي ادارن جي حفاظت جي لاء آواز اٿارڻو پوندو، خاص طور تي الاهي معاملا مسئلا وڌندا ٿا وڃن خانگائڻ جي حوالي سان ۽ وچ ۾ ته اهي به خبرون آيون پئي ته ريڊيو پاڪستان جهڙو قومي ادارو به بند ڪرڻ جو سوچيو پئي ويو ۽ فواد چوڌري صاحب ان جي جيڪا بلڊنگس آهي اسلام آباد سينٽر جي يا ٻيون جيڪي اسٽيشنون آهن انهن کي ڪرائي تي ڏيڻ جو اعلان ڪيو هيو، جنهن کان پوء ملازمن احتجاج ڪيو ۽ اهو ادارو به في الحال بچيل آهي پر ان تي به نظرثاني ڪئي پئي وڃي. پي ٽي وي جا حال به پورا آهن، پي ٽي وي تان سنڌي نشريات بند ڪئي وئي آهي، پي ٽي وي تي ملازمت پنهنجي جڳهه تي ڪرائسس ۾ آهن ئي آهن پر آرٽسٽن کي چيڪ به ناهن ملندا ٽائيم تي، مطلب اهو ادارو به خساري ۾ آهي. پي آء اي جو حال توهان ڏٺو پئي ته ڇا آهي، هاڻي تازو ان جو جهاز به ڪري پيو، سو اسٽيل مل جي به صورتحال ڪجهه ڳنڀير ئي آهي. سڀ ادارا قومي ادارا جيڪڏهن پرائيويٽ ٿي ويندا يا کپايا ويندا ته پوء. پاڻ وٽ بچندو ڇا ۽ حڪومت جي پوء باقي ڪهڙي ذميداري رهندي، حڪومت ڇا ڪندي ۽ ڪهڙين ڪهڙن ادارن تي حڪومت ڪندي، ريلوي جو حال توهان ڏسو ٿا پيا، سو سمورا جيڪي به ادارا آهن انهن سڀني تي توهان اسان کي نظر رکڻي آهي ۽ پنهنجي رائيٽس جي لاء پنهنجي حقن جي لاء آواز اٿارڻو آهي، سمهي ناهي پوڻو ۽ سستي ناهي ڪرڻي، جيڪڏهن پاڻ چونداسين ته ڀاء جاڙي به جڳ سان پاڻ ئي ڏسندا اهي. پاڻ ئي ڪوئي به نه ڏسندو، توهان اسان کي آواز اٿارڻو پوندو ۽ اڳتي اچڻو پوندو، جيڪڏهن ان سلسلي ۾ ڪو احتجاج ٿئي ٿو، جيڪڏهن ڪي ماڻهو گڏ ٿين ٿا ڪٿي ته توهان پنهنجو قومي فرض سمجهي ڪري ان احتجاج ۾ به شرڪت ڪيو، جيڪڏهن ملازم ناهيو تڏهن به پاڻ کي توهان اسان کي ان ۾ شرڪت ڪرڻ گهرجي، هڪڙو قومي اثاثو آهي، اهو جيڪڏهن هٿن مان هليو ويندو ته پاڻ وٽ ڪجهه به نه بچندو. سو اڄوڪو پروگرام هتي پڄاڻي تي پهتو، حياتي بخير سڀاڻي ڪنهن نئين مهمان سان توهان جي اسان جي ملاقات ٿيندي. ارشاد جاگيراڻي توهان کان موڪلائي ٿو. پنهنجو، پنهنجن پيارن جو، دل وارن جو، گهر وارن جو، ننڍن ٻارن جو، بزرگن جو، بيمارن جو ۽ پنهنجن ادارن جو خيال رکجو مهرباني ڪري. سو اسان پاران الله واهي آخر ۾ ڪلام ٿيندو جيئي لطيف جيئي مٺي ٻولي. سڀ کي سنڀالي نڪري ٿو. هن سرزمين سنڌ تي جيئن سج اڀري ٿو، خوشحالي ۽ امن جو ڏي پيغام. منهنجي.